ऐसे नहीं। तो कैसे? ऐसे ऐसे नहीं। जब महादेव के गुरुभान अपना दिल में बसाए हुए हैं सच्चा दिल से, सच्चा दिल से, तो एक बार कौन दीदी खड़ा हो रहा है महादेव के नाम पर? खड़ा हो जाइए, हम नीचे उतरते जो हैं। सच्चे दिल से मानते होंगे भगवान शिव को। जो महादेव के तीन सूत्र ज्ञान लिए हुए हैं और महादेव से दया मांगते हैं, दया बरसाए हुए हैं, जो खड़ा हो जाइए। हाँ, खड़ा होइए। नहीं होइएगा? अच्छा, कोई बात नहीं है। चलिए, आप कैसे आइए। काजल, जरा जरा नीचे। क्या बोली थी आप लोग शिव एकदम भगवान को शर्माना नहीं नहीं मानते है हैं? झूम के। भगवान शिव से प्यार नहीं करते हैं आप लोग? तो सब खड़ा हो जाइए। काया नगरिया से आसानिया ले लियो। झूम के। क्या बात है, झूमिए। काया बजरिया से आसानिया ले लियो गुरुजी। अरे तोहारा के आसन पर बैठले होइयो गुरुजी, तोहारा के आसन पर बैठले होइयो गुरुजी। झूम के। क्या बात है चाची, खड़ा हो जाइए, क्या बात है? कुछ बोले क्या? क्या बात है, झूम के। हेलो हेलो हेलो, तो और क्या है दीदी, आप लोग कहाँ गंगा नहाने जाते हैं? पटना? पटना जाते हैं ना? फतुहे जाते हैं। हम तो सोचे कि गाय घाट में जाते हैं। पुनपुन नदी जाते हैं। पुनपुन नदी जाते हैं। अच्छा, गाय घाट से जलावा मांगैले हलियो गुरुजी। अरे पूना पुन से जलावा मांगैले हलियो गुरुजी। फतुहा घाट से जलावा मांगैले हलियो गुरुजी। आ तोहारा के चरना धोलैले हलियो गुरुजी। अरे तोहारो के चरना धोलैले हलियो गुरुजी। क्या बात है दीदी! झूम के। जय हो, आइए ना दीदी। बउआ के नानी। क्या बात है! जय हो। झूम के। झूम के। क्या बात है! जय हो। कहाँ है बउआ के फुआ जी और बउआ के काहे दादी बउआ दादी के जी कहाँ हैं? दादी, काहे पीछे रहता काहे रे? शर्मा रहे हैं दीदी? सोच रहे हैं कि जन्मा पुनमा ज्यादा होगा इसीलिए, है ना? तो चलिए, आहा हो जाए। बउआ के फुआ जी आ बउआ के दादी जी एकदम नानी जी फैला इधर आइए। हाँ, एकदम बीच में। झुम झुम के चलिए या आ बउआ के नानी जी, आहा, क्या बात है! तो काहे कैसे बउआ के दीदी? नानी तू पीछे कौन भाव से रहबा? कहते हैं? ढेरा दिन से या सारा लागैले हलिया गुरुजी। ई ढेर दिन से या सारा लागैले हलियो गुरुजी। आज ढेरा दिन से या सारा लागैले हलिया गुरुजी। आ कहबै वसानी के आंगनमा हमरे गुरुजी। अरे कहिया ये बसंगीता दीदी के आंगना ए। भैया क्या हुआ? तो और क्या है क्या है? दीदी? गाया बाजार न पड़ेला गाया ना। ऐसा तो शिव गुरु दया करा। तानी सुन शिव गुरु दया कैलन। झुमके। क्या बात है? तुम कहते हैं महादेव से क्या कहते हैं? हमारी दीदी जो पूरा करे और बउआ के नानी जी हैं, बहुत दिन से असरा लगाए लेकिन महादेव पूरा कर दिए। कोई सोचते रहते हैं भगवान तो जब उनको छा कर दिए है ना, दम पूरा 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 कर दिए हैं। तो कहना है क्या और कौन भाषा है? गाया बाजरिया से सब फलवा ले लियो गुरुजी। गाया बाजरिया से सब फलवा ले लियो गुरुजी। आ तोहारा के भोगावा लगाई चलियो गुरुजी। अरे तोहारा के भोगावा लागइले हलियो गुरुजी। जय हो। नानी जी हम सब जा रहे हैं, चिन्हा पट्टी कर लिए हैं, धीरे धीरे मीठा मीठा। हाँ हाँ हाँ, क्या बात काहे है? दीदी आप लोग नहीं झूम रहे हैं? काहे संगीता दीदी कमर हिला के? तो और क्या है दीदी? क्या है? गौरी जग शक्ति हुआ मांगैले हलियो गुरुजी। गौरी जग बजरिया से घिउआ लैबे कैलियो गुरुजी। आ तोहारो के याराती उतर लेहियो गुरुजी। अरे तोहारो के आरती उतर लेहियो गुरुजी। सुनिए दीदी, आप लोग रुक जाते हैं, बताइए क्या बात है? झूम के पीछे से। सुनिए, बउआ के नानी। आहा, या। क्या बात है? क्या है काजल शर्मा? और क्या है? क्या है? सुन लीजिए काजल, जब हमारी दीदी पर महादेव दया किए हैं तो देखिए कहाँ कहाँ से बुला के लाए हैं और कितना खोज किए, जैसे महादेव के खोज किए, जैसे हमारी संगीता दीदी कंचन काजल और रितु दीदी कन्हैया भैया के खोज कर हैं और हमारे कैमरा वाला भैया मनिंदर शर्मा जी के किए हैं और जितना सभी बजाने वाले भैया हैं सभी के खोज किए हैं। छाती नगरिया के कंचन के बोलैले हाथी न गुरुजी। अरे छाती से कांचन के बोलैले हलियो गुरुजी। तारापुर से काजल के बोलाइए देलियो गुरुजी। तोहारा के भजना सुनैले हलियो गुरुजी। तोहारा के भजना सुनैले हलियो गुरुजी। क्या बात है? बोल दीजिए शंकर भगवान की जय। भजन अच्छा लगा दीदी तो ताली बजा के आशीर्वाद दीजिए थोड़ा थोड़ा। क्या बात है हमारे दीदी।